देख, न्यू क्यूकर भाजो आप? किमे ना जी, गलती तै लागी, सॉरी। कोई बात कोनी, एक मिनट रुको, शांति करो। के बात होगी? कुछ लोग मेरे पाछे लाग रहे हैं। क्यों? आड़े तो कोई ना दिखता, कड़े तै आई तू? मैं ब्याह छोड़ आई, मेरा ब्याह था आज मेरा। ब्याह था तेरा आज? अर तू छोड़ आई, न्यू किस तरह? मेरे माँ बाप कोनी और मेरे चाचा चाची सैं, वो एक बेवड़े के ब्याह में थे और उसने अपनी पहली लुगाई मार राखी सै। मैं ना मरना चाहती, मेरी जिंदगी है, मैं भी जीना चाहूँ। न्यू भाजे पांडा थोड़ी छूटेगा, थाने में चालो। ना ना, मन्ने थाने में कोनी जाना, मैं बहुत दूर चली जाऊंगी, उनके हाथ ना आऊं। मन्ने जाण दो ना, आ जाएंगे वो। आड़े कोई कोनी आवे, आड़े किस तरह हिम्मत हो जाएगी किसे के आण की? ये दूसरा गांव है। कौन सा गांव के हो आप? मैं तो जी बहुत दूर तै आई हूँ। फिर इब क्यों डर रहे हो? कोई कोनी आ रहा आपके पीछे। देखो सरी, न्यू डर रहे हो आप तो। एक काम करो, एक बार मेरे गेल चालो आप, मेरे घर चालो। ना ना जी, मैं आपके गेल क्यूकर चली जाऊंगी, मैं आपने जाणदी ना पहचाणदी नहीं। कोई बात कोनी, मेरा ही परिवार है, मेरे घर चालो। शांति तै जब आपने न्यू लागे भई ठीक ठाक हो गया सब किमे, फिर निकल जियो। और मैं आपके गेल जाके थाने में चला जाऊंगा। आप इसे गांव के हो? हाँ, मैं इसे गांव का हूँ, चलो। ठीक है, चलो। आ जाओ। माए, माँ। के बात सै बेटा? कौन सै या? या माँ बेचारी दुखिया है। दुखिया? हाँ बाबू। दुखिया? तन्ने के बेरा पाट्या बेटा, दुखिया सै के फंडण सै? माँ, मन्ने तो के बेरा था, इनने बताई। अर फिर तू इसने आड़े क्यों ले आया? आड़े तो मजबूरी में ले आया बाबू मैं। इसके घर के है ना, जबरदस्ती ब्याह करे थे इसका एक बेवड़े गेल है, और जिसमें उसका पहला ब्याह हो भी रहा है। अच्छा, फिर? हाँ, तो या भाजगी घर तै, माँ बाप तो इसका है कोनी, ताऊ चाचे लोभ में आगे, वो किते ब्याहण की सोचे है। तो इब के होगा? हो तो के था माँ, बेचारी लाचार सै, कित जांदी, मैं सोचा अपने घर आ जाएगी। बेटा, घरां तो आ जाई, तन्ने या भी सोची सी, घरां बहू भी सै, सवासण, वा के सोचेगी? सोचना के है, मेरे लेखा चाहे इसने परमानेंट राख ल्यो, रह जागी। ए बेटा, बात तो सुण ल्यो, पहले ही गाण लागी। बाबू, ना मन्ने कोई बात सुणनी, अर ना मन्ने इसतै कोई मतलब, चाहे इसने याड़ै राखो अर चाहे घर तै काढो। ए बेटी, जा तू घर का काम कर ले किमे। हाँ, बस यही काम करो। हाँ बेटा, इन्हें तू लिया आया, आड़े के काम चालैगा भाई? सवासण छोरी सी है, और थाना में चाल पड़ांगे और तसल्ली करवा के ना घर ना घलवा देंगे। मन्ने किते कोनी जाणा, मैं चली जाऊंगी उल्टी। रुक जाओ एक बार। बाबू, या न्यू चाहवै है इसका परिवार की बेइज्जती नहीं हो और या उनका धोरै भी नहीं जावे। थारे दिक्कत के है, रह जाएगी 5-7 दिन आड़े। वो तो ठीक है छोरा, न्यू कहा करें, कोई बेसहारा हो ना, उसने सहारा देना भी स्याणा बढ़िया बात हो है। अर तन्ने न्यू बेरा बाबू, आड़े का माहौल कितना गंदा है, बेवड़े लोग कितने पड़े रहे हैं। भाई, फिर भाईचारा तेरा समाज तो सत्तर जवाब होंगे, फिर जवाब देना पड़ेगा। के बतावां उनने? जी ढाल मन्ने तेरे तै बताई, ढाल उनने बता दिए। बता इसमें के जवाब देना है? छोरी की जात सै, अर आसरा लेके आएगी। और रही दूसरी बात, ये तो दाऊं प्यार प्रेम तै ल्याया सै, यो के जबरदस्ती थोड़ी ल्याया सै ने। और एक बात और सै बाबू, कौन सा आपां एकले हां आड़ै, पूरा परिवार रहे अपना। ठीक। कोई दिक्कत है कोनी। ठीक सै तो भाई, आड़े रह लेगी। ए बेटी। बेटी चिंता ना करे, यो तेरा एक घर सै, तेरे माँ बाप सां हम। आ जा बेटी। काल नै अपनी कोई भाण बेटी हो, उसके लिए अपनी जतन हो। ना, बेरा कोनी बेटी, किसे की। ए बेटी, चिंता ना करे, न्यू ना सोचिए मेरे माँ बाप कोनी। हम भी तो तेरे किमे लागते होंगे, हम साथ देंगे पूरा भी। हाँ बेटी, भूख लाग रही होगी, तेरा कद की लिकड़ोड़ी सै। चाह पानी पिया दे छोरी ने। आड़े बूझ जाएगी माँ, खुआ दे भीतर ने जाके। चल बेटी। ले जा भीतर ने। न्यू बातरी बातरी ना हो बेटा। हेठ रह ना। उससे दूर राखी इसने। ठीक सै बेटा। ना चल। आ जा बेटी। छोरी तो भाई घणी डर रही है भाई। बाबू, जिसका परिवार पीछे पड़ जा, वो डरे जा। जी, बैठ सकूं? हाँ, बैठ जा। रोटी राटी खा ली? हाँ, रोटी तो खा ली। एक बात पूछनी थी, पूछना तो ना चाहूँ, फिर जरूरी है पूछना। पूछ ले। वो जब माँ आई थी, एक बहू आई थी, वो सच में आपकी बहू है क्या? सच में क्यों, और के झूठ में है? हाँ, मेरी घरआली। तो फिर वा नू क्यां तै बोलै थी, देख, अगर मेरे आणे तै कोई प्रॉब्लम हो रही हो ना, तो मैं चली जाऊंगी। इसा किमे कोनी, तू तो आज आई है, या प्रॉब्लम तो बस 6 महीने चल रही है, 6 महीने पहले ब्याह होया मेरा। मतलब के कहना चाहो? कहना कुछ ना चाहता, बस तुम थोड़ा इसका दिमाग किसा। वा तो नू कहवै थी, चाहे बेशक तै परमानेंट राख ल्यो, मेरा किमे फर्क ना पड़ता, मैं समझूं हूँ। अरे मैं भी एक छोरी। एक लेडीज ने लेडीज देख के करे दिया कर, उसको थोड़ा माइंड आउट होगा, इसलिए उसने बोल दिया ना, बाकी ऐसा कुछ भी कोनी। ना, ना, एक घरआली सब किमे कर सकै है, लेकिन अपणे धणी के प्रति इसी सी बात ना कह सकती। अगर किमे बात है ना, तो मन्ने बेझिझक बता सको हो आप। बेरा के चीज हो है, लोग है ना, रो के पूछेंगे और हंस के उड़ा दिया करें। और मैं अपना मजाक नहीं बनाना चाहता। पागल हो रहे हो के? आपने तो मुश्किल में मेरा साथ दिया है, तो मैं आपका मजाक उड़ाऊंगी? मैं तो सपना में भी ना सोच सकती इसा तो। बाकी तो तू समझ गई होगी कि एक घर में। हाँ, मन्ने भी नोटिस करया है, वो तो परला कानी सोण लाग रही है, और आप इसमें कुछ ना कुछ तो घणी बड़ी बात पाओगी, जब यू हो रहा है। घणी बड्डी मेरी तरफ तै कोनी, उसकी तरफ तै है। बहुत दिन पहले म्हारी शादी हुई थी, और शादी की पहली रात नै मन्ने एक सच का बेरा पाट्या। रोटी राटी खा ली? खा ली। अच्छा, मन कोनी लग रही? ना लगेगा तो मन भी लगाऊंगी? ना, तेरी गलती कोना। इब एक दिन खातर हम बाहर चले जावां ना, तो जीना हराम हो जाए। अर तू तो क्या करे, बिल्कुल छोड़ के इस घर में आ गई। एक बार तो दिक्कत आवेगी। तेरे घर की याद आवेगी। क्या हो गया? तबीयत खराब है? नींद आवे मन्ने। अरे तो अपनी शादी की पहली रात है, बातचीत करांगे, एक दूसरे के बारे में जाणांगे। के बात करनी है? ये रात तो रोज आवे है, रोज ढले है। हाँ, पर एक दूसरे के बारे में जाणांगे जब तो किमे। क्यों? जानना क्यों है? यार, शादी का बंधन में बंध गए, पति पत्नी एक इसा बंधन में आ जाए, मरते दम तक चाल्या करो। हम किसे बंधन में ना बंध रहे। अरे, मेरा कहने का मतलब शादी का बंधन, मैं नू दबाव वाली बात नहीं कर रहा। हाँ, तो मैं भी वाए कह रही हूँ, इसी कोई बात कोनी। और जो भी बात करनी ना, वो बाद में करिए, फिलहाल मन्ने नींद आवे। किसी ने कुछ सोना नहीं करता है। नींद आवे। तो नींद तो पूछ के आओगी के वा? रात ने सोवे नहीं। हाँ, तो फिर इब के आड़े डांस करना है? कोई प्रॉब्लम हो तो मेरे तै शेयर कर सके है, मैं तेरा साथ दूंगा। इसी कोई बात कोनी जो मन्ने थारे तै शेयर करनी पड़ेगी। तो तू नाराज है मेरे तै? एक तो है ना, मेरे तै दूर रह के बात कर। तू किसी बात कर, अपनी शादी हो रही है और मैं दूर क्यों रहूंगा? तू माने है ना, शादी हो रही है, लेकिन इस शादी तै मैं खुश कोनी। या शादी सिर्फ नाम की है। मतलब, कहना क्या चाहो, नाम की है तो? कहना मैं यो चाहूँ हूँ कि मैं तन्ने पसंद ना करती, मैं किसी और ने पसंद करूँ हूँ। और मेरे माँ बाप ने ब्याह करना था, अगले का ही हालात ठीक कोनी थे, इस मारे या मजबूरी में मन्ने तेरे घर में आना पड़ गया, नहीं तो। तो तन्ने उसके हालात के चक्कर में मेरी जिंदगी खराब कर दी। क्यों, इसमें जिंदगी कौन सी खराब कर दी? मेरे पे चिल्लाना लग रही है। अरे, इसमें जिंदगी खराब नहीं तो और क्या होया है? शादी कोई छोटी चीज थोड़ी है। सारा गाम गुआंढ ने बेरा पाट गया कि मेरा ब्याह हो गया। यूं तो या बात बताऊं के? उस गाम गुआंढ ते तो तम्मे बताते होगे, अक मेरा ब्याह होगा, मेरा बन्नो आगी, जरूरी है के बतानी? टाल कर दो। मैं तो ना कहती अक थम या बात बताओ, मेरी बहू आगी, मेरा बन्नो आ रही है, कि मेरा ब्याह हो लिया। तो तू पहले नाटती ना मेरे। माए, माँ। जिंदगी तेरी के खराब होगी, जिंदगी तो मेरी खराब होगी। क्या हो गया? क्यों करड़ा करड़ा बोल रहा है? क्या बात होगी? के मेरे गल में घाल दी है माँ? के बात बेटा? अच्छी सुथरी बहू सै। इस सुथरी ने गाड्डे फेरे, उसकी बात तो देख, बात तो सुथरी कोनी। के कह दिया इसा? इससे तो पूछ ले, बाहर ना जाइए। अरे। ए, क्या हो गया बेटी, क्यों लड़ाई करो है? लड़ाई करण का किसा शौक सै? अरे ब्याह का पहला दिन है मेरा, हैं? अर मन्ने मिलण ने के सुना बेरा है? हाँ। नू कहे, मैं तो किसे और तै प्यार करूँ सूं। हाय। अर तेरे गेल तो नू शादी करवाई मन्ने, मजबूरी थी मेरी। अर खड़ी देख क्यूकर सै, ओला पेटी कर ले किमे सुथरी लाके। ए माँ, क्यां की ओला पेटी करेगी जब इस परिवार ने अपना की मानती ए कोनी। हाँ, तो फिर क्या दिक्कत है? नहीं करती मैं तमने पसंद, करूँ मैं किसी और एक काम कर, इसके घरक्यां ने बुला, इसके धक्के मार। पसंद कोनी करती? नू घरक्यां ने क्यूकर बुला लोगे तुम? हाय, तो फिर तन्ने के गाडांगे फिर हम आड़े? तू के बोल रहा है न्यू? एक तो थोड़ी सी दूर होकर बात कर। के बात, के कांडे लाग रहे हैं मेरे? कांडे लाग रहे हैं। ए माँ, मेरी बात सुन ले, किसे ने किमे नहीं मानती है, इसके घरक्यां ने बुला और इसने विदा कर दे आड़े तै, बस। ले, मैं भी देखूं घरक्यां तै क्यूकर फोन करोगे। 100 नंबर पर फोन करके नहीं पे FIR कटवा दूंगी। ए, आगी बात समझ में? फिर तो 100 नंबर आले हैं, हम तो किमे कोनी फिर तो। इसका मतलब बेरा के बाबू, जब तक इसका यो जो खसम सै ना दूसरा, वो तैयारी कर लेगा, इसका ब्याह रचाओगा, फिर ये अपन छोड़ के धक्के मार के गांव में बढ़िया बेइज्जती करवा के उसके गेल ब्याह कराओगी। दूसरा खसम आए। शर्म आनी चाहिए थोड़ी घणी। क्यों रे मंडी गई? इतनी माँ ने कम सुना है के? इब्बे बताइए मन्ने, किसी और ते प्यार करूं मैं, मेरी मजबूरी थी इस ते ब्याह करना। तो राजी कोनी मैं। फिर तो घरक्यां का कौन बताएगी तन्ने ये बात पहले? ये बेरा लग गया ना। हाँ? फिर म्हारा तो नाश कर दिया। क्यां का नाश हो गया? थारे घर ते कह रहे कि अरे छोरा कुंवारा रहा ने, ब्याह रहा ने। ये डाल का ब्याह बता। बड़ा दिखण लाग रहा है। उनका टक्कर मार दे घरक्यां का। ठीक कैसे? और बताओ, छाती में हाथ मार के किसने प्यार करूं सूं मैं? मेरी बात सुनो, जोर लगाए किमे कोनी। सिंपल सी बात बाबू, मैं समझ में आ गई। जा इसके गेल किमे आपां जबरदस्ती करांगे तो थाना में जाके खड़ी होगी और फंसवाओगी बिना बात ने। आजकल चाला लुगाइयां की, इससे बढ़िया यो है, ठीक सै, अपना उससे बात बूत कर ले, तेरा मेरा कोई पति पत्नी वाला रिश्ता नहीं है। अरे, माँ, रुक जाइए। कोनी तो। हाँ तो ठीक है, मन्ने शक कोनी। ठीक सै, चली जा फिर। बाबू रुक जा तू। कोनी जाऊं, कोई ना। रहूंगी मैं। पड़ी रहेगी। और उससे कह को आगे जल्दी ही और अपने फारिग हो। तो चल भीतर। ठीक है। अच्छा डंडा आया मार तो। कोई ना माँ। अरे आजा भाई, क्यों माथा मार, आजा। इसके धोरै ना जाइए माँ, पड़न दे इसने। अच्छा नाजू नहीं आया। अच्छा, कितनी बड़ी परेशानी तै गुजरण लाग रहे आप। फिर इनके घरक्यां तै बता दो। के बताऊं जाके, अगली धमकी दे है कि सारे घरक्यां ने थाना में गिरवा दूंगी। और आजकल औरत की चाल है, औरत ने बोल दिया, वो ऐसा सच हो है। तो फिर इसका समाधान के है? नू तो या फायदा ठाण लाग रही थारा। ठुआना पड़ेगा, समाधान है। जिंदगी के लिए समझौता करना पड़ेगा, जो मैं कर रहा हूँ। तो मन्ने तो ऐसा लागे है जी, अपने रोटी भी ना खाई होंगी, जिसे हालात चाल रहे हैं। मन्ने तो लागे सारा परिवार भूखा सोंदा होगा। एक माँ बाप की वजह से जिंदा हूँ, बाकी भीतरला मर चुके हैं। कोई ना। और बाकी तू इस टेंशन में परेशान ना हो, कोई बात कोनी, हम देख लेंगे क्या करना है। ना, ना जी, मैं तू पहले परेशान हो रही है। तो जब ये तो आपकी परेशानी समझी हूँ ना, तो मन्ने के करना था, कोई किमे करो और चाहे किमे ना करो। थम बैठो, मैं रोटी ले आऊँ आप खातर, और माँ ने भी दे के आऊँ एक बार। एक यो आखिरी फोटो सै, इब सारे दिखा दिए। सिल्लू, तू बता दे, इब तेरे कौन सा फोटो निगाह में आया? मेरी बात सुन, फोटो तो मैंने घणे देख लिए, तू देख ले छोरे ने, देख यो छोरा। ओहो, मेरा देख्या भाळ्या, मेरे आगे और जोड़ होया सै। अच्छा, पढ़्या लिख्या रह्या, काम धंधा लाग रह्या, मैं जाणू अच्छी तरियां छोरे में कमी ना है। जाणे है ना? हाँ। तो आप ही ने जो सै इसके जोट की छोरी चाहिए, लेण देण की दिक्कत कोनी, भगवान की दात है, सब कहेंगे मौज सै। मैं इन्हें कहूँ, ऐसा रिश्ता फिट करवा दूंगा, एक की जगह दो गुट्ठी घालेगा मेरा तो। एक बात बताऊं, ये तेरे बरगे घणे आ लिए, ठीक सै, ये एक हवा में बात करण तै कोनी हुंदा, ल्याओगा जिब बेरा पाटेगा। हाँ, मेरे बरगे आ लिए। हाँ। मैं नहीं आया था कि मैं आया हूँ, दिन लिकड़ आया, न्यू समझ ले, ऐसा रिश्ता है। वो तीसरे नंबर वाला फोटो दिखाया था, अरे हाथ लाई मैली हो, इतना भूरा रंग सै, चमड़ा देख उसका कितना धोला धप, कती उसका आगे धोला रंग खत्म। सुनार भी है ना, जिस टाइम टूम बनवाण जावां, गुट्ठी बनवाण जावां, वो न्यू कहेगा, "यो 24 कैरेट का है।" हाँ। और कई बार कैसे वो ल्यावां ना, यो 24 का के, वो 4 का भी कोनी पांदा। अरे सुनार तो भर भर का बुकटे दीदा में धूळ के मारे सै, लेकिन मैं तो ब्याह कराऊं हूँ, घर बसाऊं सूं, मन्ने कोनी बेरा तड़के मन्ने उनती मुंह भी दिखाणा सै। अगर जब मैंने किसे की गेल्यां आल छल कर दिया, तड़के मन्ने भुगतना नहीं। अरे मेरी रिश्तेदारी नहीं बिगड़ेगी, अरे मेरा भाईचारा, मेरी दोस्ती नहीं बिगड़ेगी रे शिल्लू। बात तेरी मान ली, सारे काम मुंह तने उन ताईं नहीं, मुंह मेरे ताईं भी दिखाणा पड़ेगा। हाँ। और मैं तने बेरा ना कितना गंदा आदमी हूँ। थोड़ी सी भी 19-21 होगी ना, हाँ। तो नाड़ी उरे उतार दिया करूँ। धाप का गंदा माणस है, हाँ। जाणू मैं तने बहुत अच्छी तरियां, बचपन के ढब्बी सै मेरे यार, मेरे तो फालतू जाणै है तने कोई, महा नीच आदमी है तू, गंदा आदमी है। बता। छोरी इसी हो, गाल में तो चालै ना, तू चार आदमी न्यू कह, अगर देख जा या जा, शिल्लू के छोरे की बहू। मैं न्यू कहूँ, कति रंग, कति देख अपोजिट। म्हारा छोरा रे यार देख, इस छोरे के रंग पा के काला रंग खत्म, और वो बहू इसी ला दूंगा, उसके रंग पा कर धोला रंग खत्म कति। और बोल। ये एक्टिंग बाजी तो छोड़ दे, जो ये न्यू करे है ना, जो काम की बात सुनो, उसके ऊपर ध्यान दे ले। या बताऊं मैं तने। जै झूठ बोलता हो ना, अर जै मेरी बात में काची पा जा, यो मुंह तेरे स्यामी रहेगा, गोडों पे मार दिए, इतना मोटा लोंदा। और बता। लोंदा नहीं, यो लागेगा। हाँ, तू लठ मार दिए। हाँ। चिंता ना करे, मैं अपनी खातर नहीं रे, मैं मेरे छोरे खातर कोशिश कर रहा सूं। मेरा भतीजा सा आखिर यो, अर जै इसकी गेल्यां मैं न्याय नहीं करूंगा, तो मैं गुर्दों का चाचा सूं के। ठीक सै, तो चिंता ना करे, गुट्ठी तने एक की दो पहरा दूंगा। और बोल, लेकिन बस जो मन्ने कही सै, हाँ। वा बात याद रख ली। अरे तेरी सारी बात याद सै कही, और जो तने नहीं कही मन्ने वे भी याद सै। और बता। ठीक सै तो जा रे, एक काम कर, जा चा बनवा ले, जा तू। ना, ना, चा रहण दे, चा दिक्कत करे। ना, वो दुकान रे उड़े तो एक ठंडा लिया, मैं ठंडा पी लूंगा। ठीक सै, लाऊं। हाँ, ले चा दे भाई, ठंडा ले दे। चा दिक्कत करे है, ठंडा, हाँ। ठंडा होना चाहिए थोड़ा फ्रिज का। क्यों न्यू है ना, उससे थोड़ा गला हाँ ठीक हो जाएगा, सेहत सी है मेरा, ज्यादा से सेहत ठीक सै, कोई बात। बाबू, हाँ। बाकी तने एक गलत काम कर दिया। के? इसने पीसे पहला क्यां तै दे दिए? अरे तो के बात होगी? वो मन्ने आदमी सही को लगदा, हवाबाजी आला आदमी लाग्गै वैसे। बेटा, तू तो मन्ने नहीं बता, मैं जाणू उसने, उसकी रग रग तै वाकिफ सूं। वो उन आदमियां में तै सै, अक कुत्ता अगर जब पकड़ना हो ना, तो उसके आगे रोटी गेर दे। चोर आदमी सै वो एक नंबर का, लेकिन वो मेरे सेती दगा नहीं कर सकता। तो तेरे बाप ने भी जानता होगा ना किसा है। या तो जाणू हूँ। जो आदमी स्यामी तै आंदा होगा ना, वो गाल बदल जाए कई बार। अरे ये इसे इसे आदमी इसे हाक रहे हैं, कदे लात मार दे अपने। अरे यो मेरे सेती दगा नहीं कर सकता, इसने मेरा सारा बेरा है। जो न्यू कह था ना ठंडा, उसने न्यू भी बेरा सै, अगर जब काम गलत कर दिया तो गला ने ठंडा कर देगा यो। देख लियो बाबू, बाकी मन्ने लक्षण को लागे इसके सही। देख लियो, चिंता ना करे, चल बैठ गाड़ी में। मैं तो बंध गई स्याणा, इब या छोरी आगी इसके धोरे, ना रहूं तो मुश्किल, अर इन्ने डांगर ढोर का ना करूं तो मुश्किल। हैं? स्याणा टाबर घर ने तो कोन छोड़्या जाए अगला। और के, कसूती मन में चिंता रही जा, रात ने भी नहीं उठ उठ के देखूं। टेम आ रहा सै खराब। टेम की बिरान बालक की रुखाली करूं, रोला तो यो रह गया ने। अरे आज का टेम अपना ही कौन दिन है। के बने ते भी कड़े जाके करां के, यो छोरा रासा करवा दिए। यो आप धर्मात्मा हो रहा है, बता। कड़े ते लिया ठाई के नाड़े। राम राम राहुल। बेटा, राम राम। आ जा भाई, बैठ बेटा। अरे जमा ठीक सै, तन्ने देख के तो महाराज ठीक सै बेटा। मैं तो देख, हाँ, हाँ, हाँ। इतना राजी हो गया था, हम दोनों ने इकट्ठे बैठ गए ना। ये पानी ले आइए बेटी, ये राहुल आया है। या ये कर ले बेटी काम। या कौन है माँ? या बेटा के बतावां, तेरी भाभी ने तो इसे जय जयकार कर राखे सै, उनकी तो घड़ी कोन बणदी अक्षय के उसकी। और या छोरी आ रही है ना, या किते ब्याह हुए थे इसके चाचे ताऊ, माँ बाप सै कोनी इसके। अरे मरण जाती, कड़ जाती, नहीं बताओ था छोरा। न्यू ही बताओ था भाई, हाँ। इसने अक्षय लिया आया। तो फिर घर में। इनके घर के कोई कोनी आया बापू? ये माँ बाप तो सैं कोन्या, वो चाचे ताऊ तो कुआं में गिरे थे। बोले, दूज बर था, उसके लिए ब्याह थे भाई। और उसका खूंड बाजा इसकी खातर, बोले, क्यों लिया है? माँ, तू तो फूक रखा ठीक सै, और तेरे पसंद सै तो बेटा तेरे ब्याह देंगे यार। माँ, तू किसी बावली बात करण लाग रही है? थारी ये बात सुन के ना मैं ब्याह करूंगा के? हाँ बेटा, तू न्यू बता, जिसका कोई भी नहीं हो, तो कोई न कोई तो होया करे सै। इसका तो राम रूस गया बेचारी का, था भी धक्के मार दिया के। बेटा, इसने आसरा मिल जाए घर में। हाँ। बाबू, हाँ? एक छोरी सै। ना तो मन्ने इतने दिन छुट्टी मिले। हाँ। ठीक सै, मेरी प्रमोशन की बात चल रही है। अरे मैं तो ब्याह करवाऊंगा कोनी न्यू भी। हाँ भाई, ब्याह के आज ए करां सां, थोड़ा टेम लगा और लग जाएगा। तो बूझे से बतावां हाँ बेटा, हम तो यो जिक्र करे हम तो। ठीक सै, रह लेगी। अर यो भाई ने बढ़िया ही काम करया भलाई का। दाऊ तो ठीक ठाक रह, दाऊ सारा काम करे सै आगे आके। भाई, न्यू फिर कितने दिन रहेगी? न्यू बता, कितने दिन रहेगी घर में? एक बात तो है माँ। हाँ। चल रहा कलयुग है ना, इसका के भरोसा कर ले, न्यू बता। कोनी भरोसा तो कोनी बेटा, या बात तो। अरे बेरा सै के ब्याह थे के बेचां थे के खड्डा में गेरां थे छोरी ने। अरे ईब के बेरा सै आपां ने, छोरा ठीक कह सै। आज के टाइम का तो इसने बेरा सै, आपां तो दातार बण जां सां। अरे अपने बरगा ही बक्से जाम दिया मन्ने तो। तो ई बक्से का आँखां आगे कोई कुआं में पड़े तो कुकर गिर पड़न दे छोरा। कोई बात कोनी, देखे। हाँ। थारे जो संस्कार है, ये भाई में है, अर ये मेरे में है। ठीक सै, अर इन तै बाहर हम जांदे भी नहीं। ये तो बेटा ठीक सै, मन्ने भरोसा है थारे पर तो। सोचो कि भाई आजकल नया टेम चल रहा है, हम बाहर तै वो कर ल्यां, ज्यूकर थाम जड़ै गाडोगे ना, उड़ै गड़ जावां हम तो। बेटा, इस बात का तो न्यू कहा, तसल्ली हो आपकी औलाद का। फिर न्यू ही कहा, हाँ, ये बात यार, तेरे बाबू वाला कहना है, अपन के बेरा के बनी थी। इसने तो भलाई का काम करया। फिर इसने बाहर ने कुकर काढां, न्यू सोचां ना, आड़े ब्याह दिया, घर की घर में रह जा अपने। इब या छोरी न्यू सोचे, पहले तो दातार बन के मन्ने लिया है। हाँ। ये मन्ने ताड़े हैं। इसे चिंता में बैठे थे। एक बात बताओ, गांव वाले तो फिर न्यू भी कहेंगे, हाँ। अक देख, मजबूरी का फायदा ठा लिया। भाई, मजबूरी का क्या है यार, राजी सै कह देंगे इसमें के। ये फिर देखा है। सोचण की बात है यार, चल। अक्षय किधर है? अक्षय बेरा न्यू सुत्या सै के ऊपर सै भाई। चल, ठीक। मेरा मन तो। मैं भी एक बार सुरेश धोरै लाया मैं। हाँ रे, तो चाय पानी पी ले बेटा, दूध। चाय पानी कोनी। हाँ। हांड्या तो, ये तो आउंदी लिकड़ ले सै। ठीक सै, घणे दिन में आया सै यार, दोस्तां से मिल्या होगा, जी राजी हो जाएगा। अरे मिले सै कई जने, झोला छोड़्या हुआ हम सूं। अरे चाय पानी तो तन्ने बेरा स्टेशन टोशन पे बस स्टैंड पे चाय पिया हो। चाय पीवा कड़े। और चाय पींदा ही कोनी। माड़ी मोटी कॉफी ले ले, दूध ले ले। रै कड़ै गई? हाँ। ओ, आड़े गड्ढा है के तू? हाँ, लाकड़ी तोड़ूं थी। सारे घर में के देख ली, माँ बेरा ना कड़ै जा रही सै, और ये नौले कांटे लागेंगे। कांटे तो लाग गए, देखियो। बावली सै, क्या खातर बड़्या करे? मन्ने बताया करिए इसे उसे काम। क्या तो राजी हो रहे हो, न्यू तो बता दो। देखी। सीलू धोरै एडवांस पैसे ठा ल्याया मैं। सही काम कर दिया जम्मा, हैं? किसे का ब्याह भी करवाया सै आज तक? अगर मैं झूठे रुपये ले जाओगे। और एक बात बता, मैं ब्याह ना करवाता लोगां के, और मैं के करूँ सूं? मिठाई बनाऊँ के मैं? दो तीन आके उलाहने आ लिए। तो उलाहने आओ, आए जांगे, किसे के मां बड़ के थोड़ी देखा जा सै। मन्ने रिश्ता करवाना हो है, मैं रिश्ता करवा दूँ सूं। इब अंतर्यामी मैं ना, परमात्मा मैं ना, जैसे भगवान बने थे, और तो मेरी जगह किसे और ने पकड़े, मेरे तो पहले किसे और की तसल्ली करके दाऊ साल भाळ लेगा जब अपना बालक ब्याह होए। ये मेरे बालक थोड़ी सै, मैं सब क्या है के पर्चे करांता हांडूं, जिम्मेदारी लेंता हांडूं। एक बार यार जिम्मेदारी पूरी। इब का एक बात सुन ले, वो सिल्लू है, खाल भी तार लेगा, जै गलत वो कर दिया तो उसका गैल। मैं अच्छी तरियां जाणू हूँ, पर भागवान मैं अपनी ओर तै क्यों गलत करूंगा? आज ती मैंने कोई गलती करी सै, बता। घणी ना वो दो या के करवाए थे, करवाए सै, रपिये रपिये लेके बैठ गए और फिर ले अगले नाट गए। तो फिर एक बात बता ने, मन्ने दोनों पार्टी आपस में आमा सामी करवा दी, दोनों ही मन्ने बात करवा दी। उसके बाद उनके बालक आपस में मिल बैठ के बोल बतला लिए, उसके पाछे मेरी कड़े जरूरत रहेगी। देख, मैं सिर्फ प्यासे ने कुएं का पता बता सकूं हूँ, इब उसके खातर भीतर तले जाकर पानी खींच के अपनी ओक ला कर जब तो मैं पानी प्यारता रहा। ठीक सै, मैं नू कोन कहंदी, इब कह उनका रिश्ता पक्का करा दिए, बालक सै के कोई ना गाम इब कह। अरे भलका बालक सै, और मेरे धोरे सै के बता, हूँ? पनवाड़ी तो तूफान का बाबू जन लाग रही, इतने बालक सै, सारे के फोटो दिखा दिए। और न्यू बोला, मन्ने या पसंद सै। मैं कहा, ठीक सै, तो इससे ही गेला रिश्ता कराऊंगा। बहुत सुथरी छोरी सै, उनका छोरा तो किम्मे भी कोन्या, लीला भाठा पड़्या है। और छोरी इसी है कति बगुला ही धोली, कंचा। छोरा उसका करे के है सिल्लू का? नू तो नौकरी करे सै, बढ़िया पैसा कमावन लाग रहा है, रूप रवा गरम खा। हाँ, रंग तो उसका छोरा का काला है जम्मा ही। हाँ, लेकिन पैसा मोकला है, सिल्लू तो तू जान लाग। हाँ, सिल्लू के रुपये खूब सै, सिल्लू को घाटे कोनी। एक बार बोला था, कति जबान हली थी, जबान हलते हैं 50,000 रुपये एडवांस हाथ में धर दिए, गुट्ठी न्यारी, हाँ, भर रहा दोया की। दो? हाँ। एक मेरी बनवा दो ना। तो एक तेरी ए तो सै और दूसरी बता माँ, दूसरा बनवारी सै कोई? मैं कदे नू सोचा मैं भी पहर लूंगा। तो दो दो, दो दो ना पहनूं। अरे तेरी ए बनवाऊंगा एक, क्यों चिंता कर रही है, माड़ा मन मत करया कर। एक तू ए तो सै जिसके कारण मेरा दुनिया में जी लाग रहा सै। ओए होए रे, मर जाऊं रांड कटाए बिना। देख तेरी खातर। देखा के ले आई। ये देख। किमे ले आई भी सो खाली जेब। मुंह तो मीठा फिलहाल तो कर, इब तो तगाजे में ध्यान रह, टॉफी खा, टॉफी खा, मुंह मीठा कर। मन लागे टॉफियां में बड़ोगे। ना। राजी बोलो हो ना, न्यूए बोलो, एक टॉफी दे के ना, अर जणू एक और न कर दिए इसने, है ना? तू बावली तो सही ना। चल, आजा तने एक दो बात और बताऊंगा, चल भीतर चल पहले। छोड़ काम धाम ना। माँ, मैं तने नाटी थी रे। ए बेटा, के नाटी थी? मैं तने एक बात बोल दूं, साची बताइए बेटा मन्ने। भाई, तेरे माँ बाप मरे तो कोडे थी मेरी लाडो तू? छोटी ए थी माँ मैं, बस सोधी ए संभाली थी। भाई रे? भाई भी कोनी। तो परिवार में कोई तो होगा बेटी, मामा, फूफी, काके, ताऊ? चाचा है, चाची है, उसके बालक हैं। अच्छा, बालक सैं, फिर वे के करें हैं? किमे कोनी, दारू पीवे हैं सारे। दारू पीवे हैं? जिद्दे इसा बर्ताव करया बेटी तेरे सेती। अर तू चिंता ना करे मेरी लाडो, दुख ना आकर दे मैं तू। हैं? ना, ना माँ, मन्ने तो ये बेरा लाग गया अक परिवार का प्यार के होया करे। ना मन्ने तो नू बेरा था बस अक इब कोड भाई काम करना है, कोड भाई चाचे की मार खाणी सै, कोड बा चाची धमकावेगी, कोड बा रोटी खाणी सै, कोड बा सोणा है। कोई लाड प्यार कोन था बेटी तेरा, है? ये बहुत दुख पाई। भाग में देख के लिख राखी थी तेरे भी, है? कोई ना माँ, न्यू कह्या करें अक अंधेरा के बाद सवेरा भी आया करे, तो नू सोच ले मेरे बढ़िया दिन आ रहे हैं। ठीक है बेटी, जी तो लाग रहा है तेरा दाऊ आड़े? हाँ माँ, मेरा तो जाण ने भी जी ना करदा। जाण ने जी कोन करे। बेटी, तेरे हाथ दुखण लाग जाएंगे। किमे कोनी माँ, अर मैं तेरे ते नाट राखी है, तू घेर में ना जाया कर, मैं करी आऊंगी घेर का तो काम, बस तू चाल पड़या कर गेली। बेटी, तने सौ तो हूँ टोकूं राही में, किसकी सै तू खुद पाड़न लाग जा, फिर तेरा दिल दुखी हो, अर के तू बतावे उनने, या समझे है ना, तू समझण जोगी हो री सै। तो के करूं, जो हैं? तो जिद्दे मैं तने बाहर ने कोन जाण दी बेटा, घर आला तू सारा करे, इसे मन्ने बेरा सै। हैं, घर का काम का तने खूब आवड़ सै। माँ, मैं एक बात कहूँ थी। बोल बेटी। जो डरे ना तू, जो जो ना, तू दाऊ बता मन्ने, के चाहिए मेरी लाडो ने? जो या निशा आ रही है। हाँ, हाँ। या दूरे दिन के बर्ताव नू करे है के? बेटी, इसका तो के बताऊं, वाए बात सै, किसे का सुभाव तो नरम हो जा, किसे का गरम हो जा, अर इसकी बातां का तो बुरा भी ना मान्या कर। बुरा कोनी मानदी, थारे गेल नू बर्ताव करे है ना, मन्ने कती अच्छा ना लागता। बेटी, अच्छा तो मन्ने भी कोनी लागे, फिर जोर की अगली की सोच इसी। मैं तो जे न्यू कह दूं, अलग बोल, तो चोटी में पटके भरे हैं। तू देखने लाग रही, तने बताऊं के भाई? इब नू देखो ना, अक से जी भी घुट घुट के जीवे हैं, वो नू न सोवे है और वा नू न सोवे है। आधी हाण तो एकला बैठा बैठा बेचारा रोया जावे है, ना रोटी खांदा। कई बार पूछण भी जाऊं हूँ, हाँ। नाट दे है, नू कहेगा बस खा ले मन्ने। लेकिन बेटी, मेरे तो न्यू मन में आवे है, यो है ना, दुख अक्षय ने मैं दिया है। अक्षय शुरू वाले दिन नाट गया था, न्यू बोल्या माँ मेरे मेल की कोनी आ। मैं दबड़का के न बोली, बेटा बोल नहीं जाएगा, आज से इसा तड़के कोनी, तड़के इसा परसों कोनी, कदे तो या समझेगी। ये मन्ने न्यू नहीं बेरा बेटी, ये क्यूकर तो रहे हैं, क्यूकर ना रहे सैं। हाँ, इतना जरूर बेरा है मन्ने, हंसते बोलते कोनी देखे, मेरा बेटा मुरझांदा जा। हंसदे बोलदे के माँ, या तो नू ए ना समझदी अक मेरा लोग सै, या तो नू लगा रही है अक कोई अनजाना आया भीख मांगण, घाल के न खंदा दूं। सही कहे। इबी भी बाहर तो आए थे और चुपचपाला ऊपर चला गया। हाँ, तो समझे तो तू भी सै बेटी, वाए बात सै, धणी बीर सौ बतलावे हैं, और अच्छे लागें सुथरे लागें आपां ने भी, और एक चुपचाप कानी कानी बैठे रहे, और तो के बूझेगी? मैं नू कहूँ थी माँ, इनके घर क्यां तै बात कर लो, अगर जो इसकी ना ही बनती तो इन्हें घर ना भेज दो। या घर का नाम लेंदी, और के बेरा तने के के कहे बेटी, म्हारे भीतर है ने, नू भर रख्या ही ना ठोक ठोक के। अर छाती में राध गेर दी इसने, वो कोनी मेरे थाणा आ रहा, सांस भी कोनी पाण दे। कोई ना, थाम टेंशन ना ल्यो। देखो, उसतै कहने की किमे जरूरत कोनी, जो भी थमने खाण पीण का चाहिए या और किमे काम करवाणा हो, थम मन्ने कह दिया करो, मैं करके दिया करूंगी थमने काम। बेटी, तू तो कहण का मौका ए कोनी दे, कहण तै पहली काम तैयार राखै सै। अर तेरे कान देख देख के तो मन्ने दया आई जा बेटी। माँ, लुगाई का तो काम ए करम होया करै, इसमें दया के करनी है? बहुत समझदार सै बेटी। अच्छा, तू इब न्यू कर, लेट जा, मैं चा ले आऊँ तेरे खातर बना के ना, या भड़क सी खत्म हो जाएगी पायां की। बना ले, अदरक चोखी देगी क्यों? ठीक है। के समझदार छोरी सै, सत्यानाशियां क्यूकर काढी सै घर तै। ए माँ, मुंह दिखाई घाल के उनका ब्याह था उनका, अर काम कर लिए कदे, वा एकली लागी रह छोरी। घाल्या, मुंह दिखाई तन्ने घाल के आणा है, कोई बरात तो आवे कोनी लेण ती तन्ने। जा, मेरे ते के बतावे फिर? तन्ने न्यू बताऊं, काम कर लिए मेरी माँ। मैं क्यों कर ल्यूं? के बात, खाण ने कोनी चाहिए तेरे? फिर खाण ने चाहिए तो शान करो मेरे पे। अच्छा, तू शान करेगी या खाओ भी की है? तन्ने तो बोलना है बहुत सुथरा से। मेरे पे जितना हुआ है ना, उतना मैं करूँ हूँ। तेरे पे कितना कोनी हुआ है? तो ऑर्डर मारने की जरूरत कोनी। ऑर्डर मारूंगी, मेरे बेटे ब्याही आ री सै। फिर ब्याही आ री हूँ ना, तो बहू कोनी थारी मैं। कदे तम कती ए न्यू मान रहे हो कि म्हारी तो यार सगी बहू सै। तो मेरा फूफा है तू। किमे कह ली? किमे कह ली? के सीखी सै के? तेरे माँ बाप ने ये संस्कार दिए थे के? जा ने, लाग रही है थूक फेंकणे। ना, थूक तै कोनी फेंक दी, तै के अमृत फेंके सै? लालो। मैं तो रालो हूँ अर चाहे किमे भी हूँ। हाँ। तू अपने काम तै काम क्यों ना रखती? मैं तेरे जबाड़ी पे मारूंगा, टिंगर करा को ना, तेरा गोडिया तले दे। अच्छा, ओहो। हाँ, ओहो, तो झाड़ दिया के रखना पाओगी। पाछले पाछले लटकाई, ओहो। बोली। हाँ, बोली। जा तो। तू बोल ना, काम कर। परे हो ले। मैं परे हो लियो। हाँ, तो हाथ लगाने की जरूरत ना है। क्यों? हाँ। क्यों? के हो गया? के हो गया? शक्करखंडी कहेगी को मानने ने? फिर तू मन्ने कही थी मेरी गेल आके ने टक्कर मारे, गई क्यों ना चुपचाप है? जाऊंगी चुपचाप ही। माँ, जा। जो तेरा काम है ना, वो करा जा। क्यों खामखा आए, करन लाग रही? किमे को कोनी, या तो अच्छी तरह होगी होई। या माटी की मूर्त भी इन्ने सरका दे, सरका कोनी क्या है भी। आए, तन्ने थोड़ी बहुत शर्म कोनी आंदी? चुप रह, ठीक है? यो म्हारे बीच का मामला है। अच्छे, तने मेर भी आ मेरी। कौन से सपना में खू री है जो तेरी मेर लेऊंगी मैं? या बात मैं उससे बताऊं हूँ कि आया गया खातर है ना, बीच में बोलने की जगह कोनी। न्यू नहीं बोल्या करे बावड़ी। माँ, वो तो सब ने बेरा है अक आया गया कौन से, सारी जानू हूँ मैं। फिर जाने है तो पहाड़ तोड़ेगी, अक मन्ने फांसी तुड़वाओगी? जा दिन के दिन है ना तेरे, काट ले आराम तै, ठीक है? म्हारे घर के मामले में मत ना बोले। तन्ने बेरा लाग गया ना, तो जुबान ने बंदे राख। क्यों तू बोलण लाग री, या कोन बोल जे? किसने बोलना कोनी आके? माँ, कोनी लड़ाई करनी घर में। तू न्यू कर जा। इसने कह नहीं दे कि मैं आप कर लूंगी काम में। मेरी गेल माथा मारेगी तो मैं तो सुनाऊंगी। मेरी के सुसरी लागे है? मन्ने माथा कोनी मारना तेरी गेला। हाँ। तू जो कर सै ना ठीक सै, मन्ने अपना काम तै काम रखना सै। काम तै काम तो रखेगी, घर में रहना जो है। शुक्र मना तेरे तै आड़े रहण दे रख्या है, समझ गई? घणी स्याणी बनन की जरूरत कोन्या सै। आड़े आए पाछे मन्ने सारी बात का बेरा पट गया है। मेरी छोरी ने कोई सुख नहीं आड़े। चौधरी साहब, मैं स्याणी कोन बनदी, जो घर में बात होया करे वो इतनी बताई सै। अर मैं थारी छोरी का खोट भी कोन काढदी, जितने तम गरम हो रहे हो। अपने मुंह तै कह दी ना, खोट कोन्या काढती। अरे खोट होगा जब तक खोट काढेगी तो। आराम तै बोल लियो, क्यों छातां में लिकड़ो सो? घर सै, धर्मशाला कोनी चौधरी। तो फिर घर सै, अर तमने मेरी छोरी बेच कोन्या राखी, इकलौती छोरी सै, ब्याह राखी सै आड़े। अरे न्यू रे रे करण खातर थोड़ी बगा राखी सै। रह रे ने के करवा दे, घर का काम सै तो करना ही पड़ेगा। अरे काम ने कौन रोवे चौधरी, तू इसी बात करने लाग रहा। घर का मोदी और मर्द माणस होकर तेरे घर में रोले माचे, तेरे बालक और तेरी बहू के बीच में, तेरे शर्म आनी चाहिए। तू पकड़धारी बण्या बैठा है, मन्ने आण की जरूरत क्यों पड़ी आड़े? रोले तो सब के माचे सै, पे दिमाग होना चाहिए, बुद्धि होनी चाहिए। घर गृहस्थी किसका कोन्या? हाँ, मेरा भाई की गलती माना है, कम से कम इसने भाभी ने तो समझाता हम या बात है। हैं, इस तरह किमे कहंदे कोन था मैं। हम क्यों ना कहते? तन्ने के बेरा के ना कहते? फोन के ऊपर के बेरा कितनी समझावण लाग रहा सूं मैं। मेरी बेटी ने आज तक कोई भी ऐसा काम नहीं करा होगा जिसका मन्ने शिकायत का मौका मिले, लेकिन तम जाण जाण के बार बार मेरी छोरी ने तंग करो हो, जब फोन करा मेरे धोरे। तो हम के पागल सां, किमे किमे कहांगे इसने? यो तो बाबू आवे हफ्ते 20 दिन में सै। मेरी भी सुन लो, तेरी बेटी ने ये संस्कार दिए थे कि तेरी सासू धोरे चाय बनवा बनवा के पिए तू, और हाथ ला दे सासू तो धक्के मारिए। तो ईसा संस्कार कोई माँ बाप नहीं दिया करे थे। मेरी छोरी काम करने में नाटती कोना, जरूर कोई बात रही होगी। छोरी की तबीयत ठीक ना होगी, बीमार होगी होगी, जब नाटी होगी। मन्ने खाली कोनी लागे। मारे माँ तेरे, क्यों झूठ बोलने लग रही है? मैं तो बेटी सारी ए झूठ बोलूं सूं, मेरे बेटे ब्याही आगी तो। तेरा बाप भी सच्ची बोल रहा है, तू भी सच्ची बोल रहा है। रोळा ती छोरी बस, सीधी बात या सै, मन्ने बेरा सै। इसने देख के जला सै या। तो या कौन है? या कौन है? या तो सै नै, या इनमें कोई दखल अंदाज कोनी। तेरा ब्याह हो लिया के राहुल? या तो बाबू फालतू सै, और वो लेके आ रहा है इसने घर में मदद करण खातर। इब नू पूछ रहे हो, किसी मदद करे है? मेरा बेटा अक्सर रहा था जिसने, और इसके बेचारी के माँ बाप तो मर रहे सर, या कुआं में पड़ी थी, चाचा ताऊ और किते गाडे थे, किते ब्याह हो थे। तो फिर? यार राखड़ी करना है। फिर आड़े के धर्मशाला थी, पुलिस पालिस में रिपोर्ट दे और जाके ने। डट जा एक बार, मन्ने बोलण दे। तेरा आँखां का आगे कोई कुआं में पड़े, तू धक्का देगी कि बचाओगी, उसने बता दे एक बार। डट जा चौधरी, डट जा। ऊपर तै होके बोलण की जरूरत नहीं है, मन्ने सिर्फ एक बार बता दे, तेरा छोरा किस रिश्ते तै इसने अपने घरां लेके आया? एक बार मन्ने वो रिश्ता बता दे, के रिश्ता ही के लिया। अरे एक इंसानियत का नाता सै। क्या की इंसानियत होती? क्या की इंसानियत होती? बता। हैं? दुनिया भर के भिखारी रहे, दुनिया भर के अनाथ रहे, दुनिया भर के बूढ़े माणस रहे, दुनिया भर के अपंग अपाहिज रहे, उन माणसां ने अपने घर में ला कोना बाड़्या, या जवान, या छोरी ला, उसने के साबित करया है यो? कहता है, मेरी छोरी के लिए रिश्ता तोड़ा चाहो, घसड़ा दूंगा। बनवारी कह दिया करे सै, अरे बनवारी बड़ी कुत्ती चीज सै। जाणो वा कर री, क्या करेगा? मैं? अरे मैं तो इसी करके दिखा दूंगा, खा ना कुत्ते खीर। अरे नू कहा करे, खड़े पाणी में पत्थर नहीं मारे आते, अरे तन्ने तो खड़े जोहड़ के पाणी के ऊपर काकर मारी है, काने की काई थी पाट जाएंगे, बता दिए। ईब तेरे आगे बनवारी नहीं, एक नया गुंडा पैदा होगा। बात मेरी छोरी पर, मेरे घर की इज्जत पे आ गई आज। अरे कितने गुंडे हो, किन्नू सारे गुंडे देख लेगा। हाँ, अच्छी बात करे सै। मेरे को तो तले तले आवे सै। तेरी छोरी रे। मेरी छोरी बता। मेरी छोरी के ऊपर बात करने की तेरी हिम्मत नहीं होनी चाहिए। बस। बता दी है। तू मन्ने ना रोका है। बोलण दे। जो आज सै ना या बात मन्ने बता देंदे, बढ़िया रहेगी। हाँ। इन्हें बोलण दे, लाण दे जोर। आ जाए इधर एक दिन है। हाँ, ठीक सै। हाँ। कोई बात ना। अरे बात सुन लो, कदे न्यू सोचते हो, अपनी छोरी ने लेके जाऊंगा, थारा पैंडा छूट जाएगा। मैं अर मेरी घरबारण, ये चाले आड़े तै, छोरी आड़े रहेगी। अर जिस दिन तमने घसड़ा लूंगा ना, उस दिन मेरी छोरी ने मेरी गेले लेके जा। अर तम दोबारा इसके कानी आंगली भी करके दिखा। जा तू घिसड़ा दिए, तन्ने असली बात का बेरा पाटा, तेरी दीदे बारणे होंगे, कित राजी हो रहा हो? के तू पैंट में तै लिकड़न हो रहा सै? राण दे, के असली बात करेगी तू? अर के असली बात है, कुछ भी कोना। अच्छी तरह जाणू, बात बनाण लाग रहे, थारे धर के मैं कहने तो सही कोनी। सारे तो क्या आगे से अरे तू जा ना तू। हाँ। मारा बकवास है। अरे। डट जा, जब मैं कौन सा आड़े इनके हाथ भी ना लांदा इनके, मैं कौन सा आड़े मार काट करना है, डट जा, हाथ पकड़ने लाग रही। इसका फालतू और क्या करो मौसा थामे? मन्ने तो कुछ सारा गाम में जुलूस काढ़ देगा। मन्ने क्या जुलूस काढ़ दिया? जुलूस तो तेरे माँ बाप ने अपने हाथां कढ़वा रखा है, तमने अपने आप बता, या क्यों ना बोलती? कोई सफाई में कह सके या अपने बारे में? तू जा कोर्ट और थाने, तू जा, जा देख ले थाने, जा। तुम जितने बोलोगे, दूने बोलेंगे। हाँ। हाँ, बेरा हमने बेटी, बेशरम सै, बेशरम सै। तेरे तक बेशरम घणी। एक बात सुन ले खिन्नू, बता दी है, तेरे ती ध्यान तै कान खोल के सुन लिए। अपना कीचड़ अपनी गारा, दूसरे के लत्यां का लाए तो अपने दामन साफ नहीं होया करते सै। हाँ, चंदन है। अरे भाई, तो पहले दामन साफ सै। इसे तभी सोने। अब फटे पड़े दामन थारे साफ बताओ थारे। थारे लिए जो बिराने दामन को हाँ, बता। जा, जा, जा। काट दूंगा, काट। कितनी कौन करेगा? काटिए रोटियां ने भाई, मिले तो टेम पर। इब तो पड़ गई होगी शांति थारे भी। हाथ ना ला दिए। 20 रुपये डांडी के कौन ले रहा? बाबा पर गया, मुकर रहा सै। यो काट देगा यो। हाँ, तो इसी शिक्षा देंगे। मुंह बदला डंगा जा मेरे से। वो सियाणे माणस कोन कही बोला, इसी रांड इसे रांड के जाए, इसी खाट इसी खाट के पाए। ये नर भाग सै, उनके या पैदा हो रही सै, एन ज्ञान करता था। अबे तन्ने मेरा मुंह बंद कर दिया, सारी करतूत बता दूं राजे। कर दी। सुन जेड़ा हो जा रे, यो तो बाया का देखदा जा रे। रांड ने बुझाया करे सै, लाया नहीं करे सै। अपनी बेटी की खुद बेरा पाटा ना, अरे ना, के कर राखी सै। अरे कि मैं भी बताऊं जी, मैं बेरा पाटा दुश्मन आ रे। आपे आ जाएगा, नुका करे दामण तो लाग रहे, हाँ। हाँ। वो भी बेइज्जती अपनी सै। सारा काम इकट्ठा कर दिया रे। या तो काख बजाओ सै, राजी हुई सै नर भागे। चल। सर पर तुम दी। माँ ने कर धर दिए कागज, इसमें भी दिखते हैं। सुनो। हाँ उषा। मन्ने छोड़ आओ। के बात हो? होगी तेरी बातचीत कितनी? ना के मैं कोनी, मैं अनाथ आश्रम में रह लूंगी। क्यों? कोई दिक्कत है? मेरा जी सा कोन लाग रहा है। किसी ने किमे कही है तेरे पे? ना तो। फिर जी लगा, कौन सी बात थी? मतलब, माँ तो कहती बहुत खुश रहे तू आड़े, और ना, जो मेरा मन चाहवे है ना, वो मैं आड़े कर ना पाती। मतलब, क्या चाहता तेरा मन? देख, जुकर घर ना रहा करती ना, मैं याड़े नु खुश ना रहंदी, मैं नु कहूँ हूँ। मन्ने आप छोड़ आओ, मैं अपनी जिंदगी बाहर काट लूंगी, फिर इस घर में ना रहना चाहती दोबारा मैं। देख, अगर किसी ने किमे कहा है, तो वो साफ बता। और आपने तो कही थी, 3-4 दिन रह लिए, जब तेरा मन करे तो चली जाइए। मैं कहने लग रही, मेरा सब सही तो चल रहा है, मेरा माँ बाप भी बहुत खुश रहे जब तक तू आई है, नहीं तो पहले बहुत घर में कलेश रहा करता। कुछ ना रहता, बस वो नया नया था, वो सब खत्म हो गया। मैं भी जाना चाहूंगी अड़े ते। तेरा खुद का मन है? हाँ। खा ले मेरी कसम, खा ले मेरी कसम, अगर ये सच्ची है। जब सच्चाई सुनना चाहो तो मैं भी ना जाना चाहती इस घर ते। मेरा भी जी लाग रहा है अड़े। मैं तो नू चाहूँ अक मैं इस घर की बहू होंदी, माँ बाबू की सेवा करूँ और थारी सेवा करूँ, और फिर के करूँ, मजबूर इतनी हो रही हूँ। जो आपकी घरआली है ना, उसके माँ बाबू आए थे और आपके माँ बाबू तो इतनी भूंडी भूंडी सुना के गए हैं, सिर्फ मेरा कारण। और मैं ना चाहती अक मेरा कारण माँ बाबू की नू बेइज्जती होवे। मतलब इस घर में वा राख रही, उसकी गलती के बावजूद भी, और उसके घर के आगे मेरे घर का सुना गई है, हैं? बस मैं नू कहूँ, उस टाइम आप आड़े थे कोनी ना, तो बेरा नी के ते के हो जांदा। वो तो घर के थे जो इतनी सुन के भी नू चुपचाप ले रह गए। चल ठीक है, मैं तेरे को बात पूछूं, तू इस घर में रहने खातर तैयार है? हाँ, क्यों देख, मन्ने इसा प्यार कदे ना मिला था, और जो प्यार याड़ा इस घर में मिला है ना, तो मैं इस प्यार ते बहुत खुश हूँ। कोई नहीं, मैं करूँ किमे। मेरी रेत मिल के आओ इसमें तो। निशा का फोन। हेलो। हेलो। बोल ले बे। के करे है? के करूँ था, कर्मा ने रोऊँ हूँ मेरा ना। रो ले, कर्मे रोवेगा और तो किमे कर नहीं। हाँ, तो तेरे बरगे प्रेमी मिल जाओ तो रोना ही लिखा होगा फिर उसका। अच्छा, तन्ने अपनी अपनी दिखण लाग रही है। मेरे कानी तो देखिए मत ना, तेरे तो भूंडी मैं फंस रही हूँ। हाँ, जिब तो तैं राजी हुई थी ब्याह खातर, एक बार ब्याह करा लूँ हूँ, पछ सारे काम सही हो जाएंगे, तेरे धोरे आऊंगी, ना चिंता कर तेरी हूँ, तेरे के लिए जीऊंगी मरूंगी। कित गए तेरे वादे भाई? और तेरे वादे कड़े गए? तेरे ते पूछी थी मन्ने, अक घर के दबाव दे रहे हैं। तो मैं फिर कोई बात कोनी निशा, टाइम कोनी भाई यो, ठीक, तू चली जा, ठीक, मौका देख के ना मैं अपने आप ले जाऊंगा तन्ने। मौका लागेगा कि मर जाऊं, इतने लागे कोनी। ओहो, मरना तो मेरा हो रहा है। तन्ने कही छाया कोनी, मैं कोठी घाल दी, तन्ने उस बात की परवाह ना है। इब तू कहंदी ए कोनी कि मन्ने ले जा तू आके, बस न्यू कहूँ मैं तो फंस रही हूँ आड़े। अच्छा, तो ईब मेरी बोलण की बाट देखे है तू, अक मैं कहूंगी जब तू आवेगा, मेरे इशारे पे नाचे है? और किसके इशारे पे नाचूंगा? क्यों? मेरे बोलण ते नहीं, मैं बोलूंगी जब भी तू आओगा लेण खातर। तू नू बता दे, अपनी गेला राखणा चाहवे है, ले जाणा चाहवे है, अपनी बनाणा चाहवे है कि नहीं चाहंदा? अरे तू यार, लेणा चाहूँ हूँ मैं तो, लेकिन तेरी शादी हो ली, तलाक होए बिना किस तरह ले आऊँ तेरे ताई, न्यू बता दे ना, तेरे गाड़ा पुलिस के चक्कर काटेंगे फिर। मन्ने इसा क्यों लागण लाग रहा कि तू बहाने ढूंढे है इब? यार, ले, उल्टा कोई और पसंद आ गई के? सेटअप है। या बात कदे ख्याल में भी ना लिए तू। ओह। कि तन्ने छोड़ के मैं किसी और के चक्कर में पड़ जाऊंगा कदे। फिर तन्ने या बात क्यूकर बोल दी? अक इब तू कहती है कोनी। ओ तो यार, और के करूँ तो? तू बता, तड़कै आ जाऊँ। तू तो है रांडा मलंग, ठीक है, तन्ने तो बना लिया घर, तेरे पे किसे की दाब कोनी, कहणिया कोनी, सुणनिया कोनी। हाँ। तन्ने नू बेरा ना यार, पूरा परिवार है, 24 घंटे कलेश हो रहा है। ठीक सै, बहाने बना ले, तन्ने बनाने हैं भाई। हाँ। अरे मजदूर का कान खाऊं, मेरे बेरा ना गोले काम करें ये। इब तो बहाने लागेंगे। यार, ठीक सै, मैं तन्ने लेण आऊँ एक दो दिन के अंदर, ठीक है ना? तू रेडी रहिए फिर, कदे बहाने मारे, इन्ने छोड़ के किस तरह आऊँ, मेरे बाप की इज्जत का सवाल है, यो है, वो है। मैं तो रेडी ही हूँ। ठीक तू देख, तू अपना मन बना ले, तन्ने आणा है कि नहीं आणा है, नहीं तो मैं जहर खा के ना मर जूंगी, गेला नाम लिखाऊंगी इनकार तेरा। देख, मरण की बात मत कर, मैं कहण तो लग रहा हूँ, आऊंगा लेण तेरे ताई, तड़कै परसों में आ लूंगा। तड़कै पर देख लिए तो बस दो ही दिन की बात सै। भाई, अरे अक्षय, मन्ने बात बता, बात क्या है जो मन्ने एकदम तै इतना तकाजे में बुला के ले आया? तो फिर इतना क्यों गुस्से में आओ हो? बता दूंगा, कौन सी देर होगी। बता दे बेटा फिर। क्या बात हो? सारी बता दूंगा, अरे ना जो ढंग से। ये बात होगी फिर। ये क्यां ताईं? ये पहले क्यां ताईं आए थे? इसने लेण आए थे ना? लेण आए थे ना, हमने तड़ण आए थे। कोई ना, इनकी इच्छा पूरी कर देंगे और इसकी भी कर देंगे। माँ, मेरी बात सुन, ये आगे मैं तेरे तै साफ कहूँ, मन्ने इसतै तलाक चाहिए और या इनके गेला चली जाएगी। बेटा, ये क्यों बोल रहा है? सही बोलूँ माँ, मन्ने बेरा मेरे भीतरले में के चल रहा है और इसका के चल रहा है। बेटा, के बात है? म्हारे ताईं बता दे। बाबू, सौ बातां एक बात सै, मैं इन्हें इसलिए ल्याया हूँ ताकि अपनी छोरी ने ले जा। कल ने कोई नहीं बेरा इनका, के बेरा के नाम लगा देंगे, मेरी छोरी का मारी, घर तै ताड़ दी, के बेरा के के नाम लाग्या करे। इब सुख शांति ने बुला ले, अपने ले जाएंगे। अच्छा। हाँ। उस दिन भी मैं एक बात कह गया था, आज भी मैं उसे बात पे कायम हूँ। फैसला तम नहीं, फैसला मैं करूंगा के मेरी छोरी करेगी। बोल बेटी, के चाहवे है? बाबू, जब इनका तकाजा लाग रहा है आड़े तै भेजण का, तो चाल पड़ूं हूँ। हाँ, तो जा फिर, रास्ते साफ हो जाती। हाँ, चाल। अर इब मैं देख लूंगा, मेरी छोरी की तरफ तै मन्ने ग्रीन सिग्नल मिल गया है। इब मैं कोर्ट में करूंगा केस और थारे मुंहसेते भीतर करवाऊंगा। तम उड़ै पंजे पटकोगे, लेकिन तमने खुला आसमान देखना नसीब नहीं होगा। ऐसा इंतजाम कर दूंगा, थारी जमानत भी नहीं होण दूंगा मैं, वो चीज सूं। तू जाणे वा कर लिए। हाँ। आगा तेरा पाछा म्हारा। रुक जा बाबू, बोली होगी खूब। हाँ। किस बात का केस डाला है मेरे पे? एक चीज बता। मैं केस डालूंगा, मेरी बेटी को पत्नी का दर्जा नहीं दिया, मेरी बेटी के साथ मारपीट करते हो, तुम दहेज की मांग करो हो, हाँ। मेरी छोरी का उत्पीड़न करो हो, प्रताड़ित करो हो, इसके ऊपर जुल्म करो हो। अरे मैं क्यां का केस डालूं, बता? क्यां का केस वो तू जाणे, अर देख लेंगे कौन जीतेगा केस ने। जब तो ब्याह होया है ना, ब्याह होया है, तेरी छोरी का आंगली भी नहीं भिड़ाई है। के कहा है? और ना तेरी छोरी एक काम करती। आंगली नहीं भिड़ाई मतलब, मैं समझा नहीं। या चीज तेरी छोरी समझावेगी, मैं नहीं। तो बेटी तू बता ने, खुल के बता मन्ने के बात सै। बाबू, बताणा के है, साफ साफ दिखण लाग रहा है। पिछली बार भी थम आए थे, या छोरी आड़े कट्टे थी ना, इब तो इसने दूसरी लुगाई मिल रही है, तलाक तो आप ही लेओगा यो मेरे ते। दूसरी नहीं, पहली ए बोल। और वा बणी भी नहीं है, और ना तू बणी है। देखा, देख लिया बाबू, खुद मुंह तै कहण लाग रहा है। के कहण लाग रहा हूँ? क्यों? आज तो तन्ने अपने मुंह तै कही थी वो, और बताई ना। के कही थी मन्ने? के बात है? तन्ने तो कोई और पसंद है। ए, हेलो, खबरदार है, बात सुन ले, मैं भूल जाऊंगा और वो रिश्ता जो तेरे और मेरे बीच में, मेरी बेटी के ऊपर लांछन लगाया था, मेरी बेटी के चरित्र के ऊपर एक बात नहीं सुनूंगा मैं। तेज बोला तो झूठ कोन छुपे, समझ गए? बकवास करने की जरूरत ना है, बस कच्ची कही है मन्ने तेरे ते। रुक जा, मैंने सारी तसल्ली कर रखी है। राहुल, वो बाहर बैठा है। हाँ, गए हो यार। के बात है, पिछाण की होगी, हैं? यो कौन है? यो। तेरी बेटी तै पूछ ले कौन सा है। बाबू, रुक जा। तेरी छोरी तै पूछ, अक हम बतावां। कौन है? तेरी छोरी का यार सै। बात सुन ले राहुल, बात सुन ले, बहुत होली है। मेरे सब्र का और इम्तिहान मत ले, मेरी बेटी के ऊपर झूठा आरोप लावण की जरूरत नहीं है। जोश में आने की जरूरत कोन्या। बड़े दिन हो गए तन्ने। तेरी छोरी ना बोलती, उस तै बूझ ले, बात जानती होगी इसने। एक बार। हाँ। मन्ने बूझ लेने दो। हाँ, बूझ ले। बेटी, कह दे, कह दे, ये जो भी आरोप लाण लाग रहे सैं, सारे झूठे हैं। फिर देख ले, एकला बनवारी इन सारे के ऊपर भारी पड़ के दिखा देगा। तू एक बार न्यू कह दे, ये सारे झूठ बोले हैं। इब भी कोन डट रहा। मेरी आंख्यां में आंख घाल के बता, बात के है? कौन है यो? बता दे, नाश कराओगी अड़ै, मार मरवाओगी अड़ै। बाबू, हम एक दूसरे ने पसंद कर रहे हो, टीचर था मेरा, तो टीचर था, पसंद करा? के कहण लाग रही है तू? सत्यानाशण, बेशरम किते की। या बात सुन के कितना छो आया होगा, और इस बात ने लेके म्हारा पूरा परिवार जी रहा है अड़ै। मैं तो एक दो बता मौसा, तेरी छोरी ने के नाम देवां हम? ये पिछले झाड़ इस पे, मैं छोरा झाड़ पीछे था। अरे छोरी। और रुको, रुको, यो ड्रामा का अपना करना जाके, अरे नहीं, ले जाओ, और जा, ले जाओ इसने। इब ताई तो मैं ना ले जाऊं। क्यों? निशा, मेरा तो पहले तै ब्याह हो रहा है और दो बालक भी है मेरे। तेरे लिए बस प्यार का नाटक करा था मैंने। ले, और बता, अरे जिस घर में मन्ने तू गाड़ दी थी, उस घर में तन्ने माँ बाप तै भी बढ़ के मिले। और रोली और मारो। चौधरी साहब, हाँ। मैं हाथ जोड़ूं। ये क्यों हाथ जोड़ा? सारा कुणबा भारी पड़ा थारी में। तो एक बाप अपनी बेटियां बसावण खातर जो कुछ कर सके, मन्ने वो कुछ करे, इसकी नाजायज थी मान ली। वो केस ही में इस पे घेरी है। दो बालकां का बाप है और शादी इसके गेल करना चाहो था, अरे बेटा, प्यार इसके गेल करा था। के मतलब है यो? झूठ बोले था मेरे ते? झूठ के? ओ। के है यो? ब्याह हो रहा तेरा, झूठ बोले था इतने दिन तक तू मेरे तै? बताई क्यों कोनी तने मेरे तै अक मेरा ब्याह हो रहा है, मेरा बालक भी है? दे जवाब ए, बोलता क्यों कोनी? इसका जवाब अपने घर में जाके ले। चल रे तू भी यार। बेटा। कोई रिश्ता कोनी थारे गेल हमारा। अक्षय। मेरी तो गलती होगी। माँ। हाथ जुड़वा लो, बेटा। ले जाओ डंगे ने। चौधरी साहब, चौधरी ने, मेरी बेटी का ना, मैं मेरे माँ बाप मेरे तै न्यारे के? चौधरी, तेरा डंगर घर ना ले जा, और कर ली छानबीन। चल। आए चाल के। पट्या बेरा ही में। कुर्त्या में तो लकड़ लकड़ पड़ा था उस दिन। मैं दूसरे दिन रात काट दी, उस दिन तने रोक लिया। इब ठीक हो गया। अन बालकां ने जो निचोड़ करया नी, एक नंबर का करया है। आप ही फिर बेहूदे हो जावां। अरे, वो तो टेम ते ही बुला लिए ना, काल ना पांडा कोन छुटा अपना। सही बात है। के बदनाम हो जावां आपां। बेटा, मैं तो न्यू चाहूँ, तेरा रिश्ता उस आगे कर जा। इसने आसरा मिल जाएगा, घर मिल जाएगा, सूधी छोरी से। ठीक हो, मेरे भी यही मन में है। राजी सै ना बेटा? मैं तो राजी हूँ बाबू, बाकी इस तै बूझ लियो, इसकी जिंदगी है, इसका भी तो हक है। बता दिए, मेरा छोरा पसंद से। अगर वो इस घर से चली गई तो फिर मैं तैयार हूँ।